Private school. सरकारी school. Happy Independence Day. Happy Independence Day. एला समझ ही नहीं आथे का बोलना हे। एक महीना पहले हमन तैयारी चालू कर देथन 15 अगस्त के। हमर स्कूल में उही दिन पता चलथे कि आज 15 अगस्त हे। हाँ। हाँ। हमर स्कूल में एक महीना पहली ले लाइन में कैसे खड़ा होना हे, तेला सिखाए जाथे। हमर स्कूल में तुरंत एक डंडा मारथे गुरुजी ना, त सब एक लाइन में खड़ा होथे। हाँ। हाँ। हमर स्कूल में 15 अगस्त के दिन फैंसी ड्रेस कंपटीशन होथे, तेमा कोई महात्मा गांधी बनथे, त कोई जवाहरलाल नेहरू। नहीं, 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 हमर स्कूल में ऐसा नहीं होवय। सब स्टेज में चढ़थे, दबा बल्लू में दबा के नाचथे। सब झन नाचथे? सब झन। छत्तीसगढ़ी गाना में? हाँ। अउ सर मैडम मन? संग उहू मन नाचे ल धर लेथे। हाँ? हाँ। स्कूल में ना 15 अगस्त के दिन एक ठक डब्बा मिलथे, अउ डब्बा में रहिथे केक, मिठाई, रसगुल्ला, मिक्सचर, चॉकलेट। अउ तुम्हर में का मिलथे? हमर स्कूल में? हाँ? एक लड्डू मिलथे एक लइका में, एक ठक। एक लइका ला एक ठक लड्डू? एक ठक लड्डू। अउ बाकी लड्डू मन? बाकी ला सर मैडम अपन लइका मन बर लेग जाथे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अगस्त के दिन प्रिंसिपल सर ह झंडा फहराथे, अउ हमन राष्ट्रगान गाथन। हमर स्कूल में झंडा फहराए बर गुरुजी अउ सरपंच लड़ाई झगड़ा होथे, हमन लड़ाई देख के घर चल देथे। 15 अगस्त के दिन हमर मम्मी पापा मन स्कूल आथे, प्रोग्राम देखथे, नाश्ता करथे, अउ हमन ओखर संग में घर चल देथन। नहीं, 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 हमर स्कूल में ऐसा नहीं होय। अपन स्कूल में लड्डू छौंकाथन, ओखर बाद गांव के सब स्कूल में लड्डू छौंकाथन, फिर घर जाथन। सब स्कूल में? सब स्कूल में। अभी कहाँ मिलत हे? अभी परमानंद के स्कूल में हे ना। ऐसे का? हाँ। चल तो फिर।